इश्क बेपरवाह, इश्क बेपरवाह। कह रहा हूँ इंस्पेक्टर के बारे में सोचो। बकवास बंद कर। तो गलत कम करना है और बुद्धों के धोखा उनके बुद्धा आना बुद्धा और वो छित्तों को तो है छित्तों जमीर हो जाए यहाँ तो दोस्ती मलाइयाँ अत्तवजल इंसान मां इन ॾिठा आहिनि। एडो मर्द मानो आए मारे ले खारे के बार के अन्या पे नार को केरा त न कहीं ना इन्हें गावती को पे करता आज नक्को मुझे भूख लगी लोग कभी मरी हो जान दो साथी हो हथियार लाड़ तू जरा समय आए दे लड़े लड़े सहंदे ने दुखड़े बड़े बड़े नहीं मौत कोलों कदे डरे डरे जग जानदा पुछदा निजाता मंगे मुलाकाता दुख चोली पाके कटे जगराते रब जानदा पावे कोई लख रोके फिर दन डर होके दिनों दिन बददाए हर वेले लभदाए यार दे नैना चो शफा या खुदा तुझे मुकद्दर में के प्यार में कौन लिखी कोई शायद तुझा ये ख्वाब पूरा कौन थींदा तुझी मुझी मोहब्बत में तेरे जो फर्क ना होयो तो कोई या तकदीर किथा आई मां तो डाडी मोहब्बत कंदो तू तो मुझे कोई सागर हो जे मां तू के इश्क ना शादी करनी पवंदी इश्क बेपरवाह, इश्क बेपरवाह, इश्क बेपरवाह। सलाम लियाकत ये अदा शेर शहर की बर्बादी जो सामने जी इलेक्शन वेझो अचे बम सां गॾु थो थिए शहर खबरदार
You are under arrest. हाली बात चओ छाकाणि मां कानून जो उहो ऑफिसर आहियां जेको तव्हां जहिड़नि मुजरमनि खे फांसी जे फंदे ताईं पहुचाईंदो। तव्हां हिन शहर जा उहे गंदा इंसान आहियो जिन हिन शहर में गंदगी फैलाई। तव्हां मुल्क जा गद्दार आहियो। पंहिंजो पाण खे नालो ॾियो। अब्बास न अली अब्बास। तू छा थो समझी तू कानून खे बेवकूफ़ लिखी वञे? न हरगिज़ न। तू कानून जो वॾो ॾोहारी आई ऐं ॾोही खे सज़ा ॾियणु कानून जो फर्ज़ आहे। इंस्पेक्टर ॿुधाए थो तू कानून खे न चाहींदो या मां तोखे डांटन ते तपायां। छा तूं हिन दुनिया में आहीं जंहिंसां मां ज़िंदगी खां वधीक प्यार हिन दुनिया में तूं किथे न किथे ज़रूरु हूंदी। मूंखे तुंहिंजी मोहबत जो कसम तो ताईं ज़रूरु पहुचंदुसि छो त तूं सिर्फ़ु मुंहिंजी आहीं, सिर्फ़ु मुंहिंजी, सिर्फ़ु मुंहिंजी। मां हर घड़ी तोखे यादि कंदो आहियां। छा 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 तूं मूंखे यादि कंदी आहीं? आसमा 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 हिन शहर मूंखे सिर्फ़ु तूं यादि आई, सिर्फ़ु तूं किथे आहीं आसमा आसमा?
हाणे जेको माल शहर न ईंदो सभु तोॾे ईंदो कचे में। पर इहो माल रोड ऐं रस्तनि जे ज़रिए न ईंदो। जो रोड ऐं रस्तनि ते पुलिस वारनि चौकियूं ठाहे छॾियूं। हाणे इहो माल दरिया जे वसीले ईंदो ऐं हिन इलाइक़े खां तूं वाक़ुफ़ आहीं। शेरदिल तुंहिंजो हुकुम खपे, असां तुंहिंजे माल जी निगरानी कंदासीं, पर भोतार ऐं मुंहिंजी पारत हुजई सिर्फ़ु सखणी मिसकाल ते। हा शेरदिल तुंहिंजो हुकुम खपे, छो जो तूं असांजो दोस्त आहीं। ऐं ही असांजो ख़ासि दोस्त जेको हर माल जी रिपोर्ट करे थो चई, माल कॾहिं अचे थो, कॾहिं टाइम ते अचे थो, सभु ख़बर पए। सिर्फ़ु तोखे कहिड़ी बि तरह सां माल खे बचाइणो आहे, बचाए पाण वटि रखिणो आहे। सम्झे या वरी सम्झायां? छा कयां, काॾे वञां? हेॾे वॾे शहर में मूं ग़रीब जो को मदद करण वारो कोन्हे ऐं पंहिंजे ॻोठ खां एतिरो परे, पंहिंजी मोहबत खां परे ऐं आसमान मुंहिंजे इंतज़ार में हूंदी। सागर, सच पुछी न त जॾहिं तूं शहर वञण जी ॻाल्हि कंदो आहे, सभु ख़ुशियूं ऐं सुकून मेण जीअं सिजी वञनि था। काश आसमान, मुंहिंजा माउ पीउ ज़िंदा हुजनि हा त अॼु मूंखे तोखां परे न वञिणो पवे हा। ठीकु आहे, वञी थो, पर वञण जी जल्दी कजां। मूंखे तुंहिंजो बेसब्री सां इंतज़ारु आहे। हेलो मिस्टर, केरी हिन दुनिया जो ॾुतड़ियल इंसान जेको मानीअ जे गभीर तलाश में आहे। छा कंदो? कुझु बि न, तलाश आहे, जे मिली वई त ॿुधाईंदुसि। अच्छा, किथां आयो? बरहाड़ीअ जे कच्चे वारे इलाइक़े जो रहवासी आहियां। कच्चे में तो रुॻो धाड़ेल रहंदा आहिनि ऐं मशहूरु धाड़ेल। तूं धाड़ेल त नाहीं? साहब जी धाड़ेल थो लॻां त गोली हणी मारे छॾियो। ग़रीब घटि थी वेंदा, हूअं बि हिन दुनिया में गुरबत गंदी गार आहे। मां माण्हू जो चहिरो ॾिसी ऐं सम्झी वेंदो आहियां त केरु शरीफ़ आहे ऐं केरु धाड़ेल आहे। मूंखे तोसां हमदर्दी आहे, छाकाणि त तूं मूंखे शरीफ़ नज़र थो अचे। हा साहब, मां हिन शहर में नौकिरी जी तलाश में आयो आहियां। नौकरी हिन दौर में नौजवान नौकरी मिलणु मुश्किल में मुश्किल कमु आहे। पर मुंहिंजो नालो सागर आहे। अली अब्बास चवंदा। चङो नौजवान, वरी कॾहिं मुलाक़ात। इकबाल, तू शैतान मूंखे टेजारे छॾे। सोणी सफ़ा का दिजणी आहीं। को माण्हू अचानक अची करे दहा कंदो, ड्रिज त वठंदो न। ख़बर अथई, मूं तुंहिंजे लाइ ख़ूबसूरत हार आंदो आहे जेको तुंहिंजी सनड़ी ॻिचीअ में चमकंदो। सच ॿुधां त पोइ जल्दी ॾे न। ईअं न, ही हार मां पंहिंजे हथनि सां तोखे पाराईंदुसि। अच्छा, त पोइ जल्दी करे अची। सोणी, ही तोहफ़ो मूं तुंहिंजे लाइ कलंदर लाल शाहबाज़ सां ई आंदो आहे।
साह में सांडे रखनि जा। मैं चयोमांइ न त ही मुंहिंजे लाइ ख़ासि आई ऐं मां हिनखे संभाले रखंदसि। अरे अरबू आया कर, शर्म कर। पंहिंजी घरवारी रस्ते ते तंग थो करी, सोच नथी पर छा सोचींदा? अरे अरबू सुधर, कुछ सोच। वो झेड़ा फटा में कया गई आसमान तो काॾे वञंदी? अदा आसमान सिर्फ़ मुंहिंजी आहे, मुंहिंजी। अदा जेकॾहिं मूंखे आसमान न मिली न त मां चयो थींदुसि, चयो। और मां कंहिंखे बि बख़्श न कंदोमांव। इहा तुंहिंजी जज़्बात असांखे मुसीबत में विझंदी। ठीकु आहे, ठीकु आहे, मूं बसि कयो, मूं चुप कयो, पर मूंखे आसमान जो संग वठी ॾे न। अदा मां त चवां थो छोरे जी शादी करा, न त किथे चरियो न थी पवई। ठीकु आहे अदा, ठीकु आहे। सुभाणे हलंदासीं सौट वारनि ॾे, ॾिसो छा था चवनि। हा अदा हा, छोकिरे जल्दी शादी करा, छोकिरी जवान थी वई आहे। हा अदा, मां बि असल जवान थी वियो आहियां। अदा आसमान मूंखे बि ॾाढो वणंदी आहे, क़ुर जो कसम असल सफ़ा दिलि सां चाहींदो आहियां। दादा जी भेण। हिकिड़ी ॻाल्हि चवां? हा तुम कर। तव्हां अॼु के लेखन थी चवो तव्हां अर्ज़ी सां शादी कोन कंदी। दिल त मुंहिंजी बि कोन थी चए भेण, पर छा कयां, वॾो भाउ आहे। पर अदा दिल न लाइ दी, अरबूअ खे रिश्तो कोन ॾींदासीं। अदा मां बाहूं थी ॿधां, उन चरे सां मुंहिंजी शादी न करायो। अदी जे अरबू चरियो आहे न त सियाणो असां पाण कंदासीं। हिकिड़ो ई मक़सदु आहे ख़ालिद, मुंहिंजो भाउ जहांगीर मरंदो कॾहिं। बहादुर खान तूं इशारो ॾींदे त जहांगीर खान हवा वांगुरु उॾामी वेंदो। अस्सलाम वालेकुम बहादुर खान। वालेकुम सलाम, आपका ले शिकायत है। तव्हां वेठा वासीनाम जी फूकट ॿाहिरि सॼो मुल्क पाक बनी पियो आहे, पाक। असां मिसकाल वांगे रातो में हुकमदार मोर वेगणो बा मोकलाणी करे वेठा। अल्लाह जो बाबा वो मरंदो, उन जो खाधो खाईंदासीं। असां मिसकाल वांगे हुकमदार मूंखे मुंहिंजे भाउ जहांगीर खान हवेली मां बेदख़ल करे कढियो आहे। कमदार उहो फ़क़्तु मुंहिंजी दिलि में नासूर वांगुरु वधंदो थो रहे। और हुकुम कयो बतारा, जंहिं तुंहिंजी दिलि में नासुर बणायो आहे उन जो सिर कलम करे तुंहिंजे कदमनि में रखां। शिकारी हिकिड़ी तोखे बि आज़माइबो। हा होता है आजमायो, खाई खाई पाटा थी पिया। असां मिसकाल वांगे छॾ मूंखे, मां चवां थी त छॾ मूंखे। होतार छोरीअ मां हथ कढ, रजू करे कंजे ॻोठो गॾु, पोइ केॾी महिल मुरलियूं वॼाए जाए। कमदार कीअं छॾियांसि, मस त मौक़ो मिलियो आहे। छॾ मूंखे। नेठि त वारे में ईंदी। दिल तुझी एतिरी जुरत मूंखे अगवा कराए थी, मूंखे? नादान आहे, नंढड़ो ॿार आहे, बेसमझ आहे। नादान आहे मुंहिंजा दोस्त, जुरत उहे कंदा आहिनि जंहिं वटि ताक़त हूंदी आहे, दौलत हूंदी आहे। मूं वटि सभु कुझु आहे, ताक़त
दौलत तो वटि त हिकिड़ो रुपयो बि न आहे। सोट मिठड़ा तुंहिंजी सॼी दौलत असांजी त आहे। सही कर दौलत मूट ढेर थी ऐं जे न कयां त देख तंबरन हू पाको त ॿुधो हूंदो ई न ख़त्मो न दुरूद संत कुत्ते जी मौत मरी हूंदे। शायदि तूं असांखे नथो सुञाणी। असां नांग आहियूं नांग। असांजो डंग लॻी न त हथ कंदे बि कोन। मां तव्हां नांगनि जी मुंडी मरोड़ चङी तरह ॼाणींदो आहियां। पर अॼु तूं मरंदे ज़रूर मरंदे। ही वटि फाइल सही कर नथी।